अस्सलाम वालेकुम प्यारे दोस्तों, उम्मीद है कि आप सब खैरियत से होंगे। मैं हूँ आपकी राइटर फ़ाइज़ा शिवकर। आज हाजिर हूँ मेरा सौदागर मेरा दिलदार की किस्त नंबर 13 राइटर एमन रज़ा के साथ। जिन लोगों ने अभी तक चैनल सब्सक्राइब नहीं किया तो उनसे रिक्वेस्ट है कि काइंडली चैनल को सब्सक्राइब लाजमी कर लें ताकि आप लोगों को आने वाली वीडियोज़ की नोटिफिकेशन मिलती रहे। बिना वक्त को ज़ाया किए आज के एपिसोड को स्टार्ट करते हैं। नीचे से फायरिंग की आवाज़ पर उस शख्स को लम्हे में पता चल गया था कि सरदार आ गया है। तुम गलत थी लड़की। अगर तुम सरदार की नज़रों में अहमियत ना रखती होती तो वो कभी भी अपनी जान पर खेलकर मेरे अड्डे पर तुम्हें बचाने ना आता। मगर इस बार वो बाजी हार गया है। उसने फ़ौरन अपनी जगह से खड़े होते एक चीज़ निकाली और अफ़ाफ को कुर्सी पर बिठाते उसके गिर्द बांध दिया था। वो खुद अगले ही लम्हे खिड़की के पास चला गया था जहाँ से हेलीकॉप्टर उसे पिक करने वाला था। आज के बाद सरदार की बर्बादी की सिर्फ एक वजह होगी, वो थी अफ़ाफ। यही सोच उसे सरशार कर रही थी। जैसे ही कदमों की आवाज़ नज़दीक सुनाई दी उसने खिड़की से छलांग लगा दी थी। सरदार वहां पहुंच चुका था। दरवाजे को तोड़ने की कोशिश करते सरदार ने ज़बरदस्त लात दरवाजे को रसीद की थी। अगले ही लम्हे वो अंदर मौजूद था। सरदार अंदर आ गया था। सरदार की निगाहें सिर्फ अफ़ाफ के चेहरे का तवाफ़ कर रही थी। बेचैनी और इज़्तिराब इसके अंग अंग से नुमाया था। पीछे आलियान भी फ़ौरन अंदर आया था। सरदार मेरे करीब मत आना, यहाँ बम है, ये सब तुम्हें मारने की साजिश थी, तुम लोग जाओ यहाँ से, अफ़ाफ ने नम आंखों से चीख कर कहा। सरदार ने फ़ौरन अफ़ाफ के पास आ सरदार मेरे करीब मत आना, यहाँ बम है, ये सब तुम्हें मारने की साजिश थी, तुम लोग जाओ यहाँ से, अफ़ाफ ने नम आंखों से चीख कर कहा। सरदार ने फ़ौरन अफ़ाफ के पास आते बम को डिफ्यूज़ करना चाहा मगर कोई तरीका समझ में ना आया। शिट, इसने हमें धोखा दिया है। आलियान उसके पीछे ही आया था। आलियान तुम जाओ यहाँ से, उसने उनको भेजना चाहा मगर वो किसी तौर जाने पर तैयार नहीं था। नहीं, मैं भी नहीं जा रहा हूँ, मैं तुम दोनों को छोड़कर कहीं नहीं जाऊँगा, उसने ज़िद्दी लहजे में कहा। सरदार के दिल को किसी ने जैसे मुट्ठी में दबोच लिया था। वो सोच में पड़ गया, क्या ये आलियान ही इस बच्चे का बाप है? क्यों ये यहाँ से जाने का रवादार नहीं है? ये सोचकर ही सरदार के माथे पर तेवरी आई थी। मगर जो भी है, मैं अफ़ाफ को कभी नहीं छोड़ूंगा, वो सिर्फ मेरी है, उसने दिल में सोचा था। सरदार आप यहाँ से चले जाएं, मुझे कुछ हो गया तो कोई रोने वाला नहीं होगा क्योंकि मेरी किसी को ज़रूरत नहीं, मगर आपकी बहुत से लोगों को ज़रूरत है, जाएं यहाँ से। सरदार को खो देने का ख्याल ही उसका दिल चीर रहा था। तुमने ये सोच भी कैसे लिया कि मैं तुम्हें छोड़कर चला जाऊंगा? तुम बेशक किसी के लिए ज़रूरी ना हो मगर मेरे लिए दुनिया की सबसे अनमोल हस्ती हो जिसके बग़ैर जीने का मैं तसव्वुर भी नहीं कर सकता। साथ जी नहीं सकते तो क्या हुआ, मगर साथ मर तो सकते हैं ना? उसने अफ़ाफ का माथा चूम कर कहा था। इतनी मोहब्बत पर अफ़ाफ की आंखें नम हुई थीं। क्या उसे इस हद तक भी कोई चाह सकता था जो उसके लिए जान तक दे दे? उसे अपनी किस्मत पर रश्क आया था। कुछ शर्म कर लो, मैं भी यहीं मौजूद हूँ, आलियान ने उन्हें एहसास दिलाना चाहा। तो तुझे किसने कहा है कि हम मियाँ बीवी के मोमेंट्स स्पॉइल कर? सरदार ने भी फ़ौरन जवाब मुंह पर मारा था। सरदार एक बार फिर बम को डिफ्यूज़ करने की कोशिश करने लगा था। 10 सेकंड्स रह गए थे। उसने आखिरी वायर काटी। इस लम्हे बम फ्रीज़ हो गया था और सबकी सांसों में सांस आई थी। वो अफ़ाफ को लेकर बाहर निकला और गाड़ी में बिठाया। सरदार आलियान के साथ कुछ ज़रूरी बातें करने लगा जब आलियान ने उसे बीच में टोका। सरदार, मुझे हरीम से पता चला कि तुम अफ़ाफ पर शक कर रहे हो, मगर मेरा यकीन करो, ये बच्चा मेरा नहीं है। अगर तुम्हें ज़रा सा भी शक है तो मैं तुम्हें पहले ही क्लियर कर दूँ, वो तुम्हारी अमानत थी, मैंने उसे आज तक हाथ भी नहीं लगाया, जबकि हकीकत में अफ़ाफ ने मेरा प्रपोज़ल रिजेक्ट कर दिया था। वो तुम ही से प्यार करती है। शायद ऐसा हो सकता है कि जब उसके शौहर ने उसे ज़बरदस्ती उसका रेप किया हो और वो शर्म के मारे तुम्हें बताना ना चाह रही हो, तो तुम्हें भी इस बात का पर्दा रखना चाहिए। उसकी बात समझकर सरदार को अपनी अकल पर अफसोस हुआ था। वो क्यों ना समझ सका कि कोई अफ़ाफ से ज़बरदस्ती भी तो कर सकता है, क्योंकि उसके लाखों दुश्मन थे जो अफ़ाफ को उसकी वजह से नुकसान पहुंचा सकते थे। जो भी है, इस बच्चे को मैं अपना नाम दूंगा, उसने दिल में पुख्ता इरादा किया और अफ़ाफ के साथ घर चला गया।
سردار اب اس کا ضرورت سے زیادہ خیال رکھنے لگا تھا۔ ان کی محبت دن بدن بڑھتی جا رہی تھی، جو ماریا کو ایک آنکھ نہیں بھاتی تھی۔ رات کو وہ دونوں واک کر رہے تھے جب سردار بولا، تم زیادہ کھایا پیا کرو، دیکھو تو اب ویسے بھی پتلی ہوتی جا رہی ہو، اب تو 2 ماہ ہو گئے ہیں مگر تم میں ذرا بھی فرق نہیں آیا ہے۔ اس کی بات سن کر سر عفاف کے گال شرم سے لال ہوئے تھے، مگر حقیقت بھی تو یہی تھی، اس کے فگر میں ذرا سا بھی تبدیلی نہیں آئی تھی۔ ابھی وہ ٹہل ہی رہے تھے جب عفاف کا فون بجنے لگا۔ جو آگے سے اطلاع ملی وہ اس کے اوسان خطا کر گئی تھی۔ سردار بابا، میرے بابا سیڑھیوں سے گر گئے ہیں، وہ تو پاگل ہو اٹھی تھی۔ سردار ہسپتال پہنچا تھا اسے لے کر، جہاں اسے کے بابا کو ایمرجنسی میں ایڈمٹ کیا گیا تھا۔ اس نے اپنی بہن کو کال کرنی چاہی مگر نہ وہ فون اٹھا رہی تھی، نہ اس کی سوتیلی ماں۔ سمجھ سے بالا تر تھا کہ وہ دونوں گئی کہاں۔ ڈاکٹر نے جیسے ہی اطلاع دی کہ ان کا انتقال ہو گیا ہے، وہ یہ سن کر وہیں بے ہوش ہو گئی تھی۔ سردار نے ہی ان کے کفن دفن کا انتظام کیا۔ عفاف کو چپی لگ گئی تھی۔ اب وہ زیادہ بولتی تھی، نہ ہی زیادہ بات کرتی تھی۔ اس کی بہن اور ماں لاپتہ تھی۔ پولیس کا کہنا تھا ان سب کے پیچھے انہی کا ہاتھ ہے۔ آج وہ بہت دیر بعد لان میں چہل قدمی کرنے کو آئی تھی، جب اس نے ماریا کو سردار سے بدزبانی کرتے دیکھا۔ سردار، تم کسی دوسرے کی اولاد کو کیسے اپنا سکتے ہو جبکہ وہ تمہارا خون ہی نہیں، یہ تم بھی جانتے ہو اور میں بھی۔ ماریا غصے سے چیخی تھی۔ تو کیا ہوا، میں اسے اپنا نام دوں گا، کہلائے گا تو وہ سردار کا ہی بیٹا۔ سردار نے سرد لہجے میں اسے وارن کرنا چاہا۔ کیا تمہیں وہ اتنی پسند آ گئی ہے، کسی کی اترن تم استعمال کر رہے ہو؟ اس نے طنزیہ لہجے میں کہا۔ کیا بکواس ہے یہ، تم ہوتی کون ہو مجھ پر یوں الزام لگانے والی؟ یہ بچہ سردار کا ہے، عفاف کا ضبط جواب دے گیا تھا۔ کسے پاگل بنا رہی ہو لڑکی، ہم سب جانتے ہیں یہ سردار کا بچہ نہیں۔ وہ اسے کھا جانے والی نظروں سے دیکھتے ہوئے بولی۔ سردار، تم اسے کچھ بولتے کیوں نہیں کہ وہ کہہ دو کہ یہ جھوٹ بول رہی ہے، یہ بچہ تمہارا ہے۔ منہ کالا کر کے بھی تمہاری ہمت کی داد دینی پڑے گی لڑکی، ہم سب جانتے ہیں کہ یہ سردار کا بچہ ہو ہی نہیں سکتا، کیونکہ شٹ اپ ماریا، اپنی بکواس بند کرو، سردار نے اسے وارن کرنا چاہا۔ نہیں تم بولو، آخر تم سب اتنے پر یقین کیوں ہو کہ یہ سردار کا بچہ نہیں ہے؟ مجھے سچ بتاؤ ورنہ میرا سر پھٹ جائے گا۔ عفاف نیچے بیٹھتی چیخ کر بولی تھی۔ تو سنو، سردار نے سرجری کروائی ہوئی ہے، اس کا تم سے تو کیا کسی سے بھی بچہ نہیں ہو سکتا۔ ماریا کی بات نے اس کے سارے احساسات منجمد کر دیے تھے۔ اس کے کان سائیں سائیں کرنے لگے تھے۔ یہ کیا کہہ رہی تھی وہ؟ اگر یہ سچ تھا تو یہ بچہ کس کا تھا؟ مگر وہ تو سردار کے علاوہ کبھی کسی کے پاس تک نہیں گئی تھی۔ اسے یوں گمسم سا دیکھ سردار نے ماریا کو کھا جانے والی نظروں سے دیکھا اور عفاف کو وہاں سے اٹھا کر لے گیا۔ تم فکر مت کرو عفاف، میں اس بچے کو اپنا نام دوں گا، اس نے عفاف کو پیار کرتے ہوئے کہا۔ تو تم شروع